जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। तो आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन ह स्वस्थ अउ मस्त होहू। त हमू मन ह सबो झन ह स्वस्थ अउ मस्त हवन। तो संगवारी हो, चलो आज हमन ह कहाँ जाथन, ओला देखे बर आप मन ह मोर ब्लॉग के साथ में बने रहो। तो चलो फिर हमन ह चलथन, अब लेट नहीं करन। तो संगवारी हो, हमन आए हावन हमर भिलाई के बैकुंठ धाम मंदिर में। तो नवरात्रि चलत हाबे, तो हमन ह माता रानी के दर्शन करे बर हमन ह मंदिर आहन। तब मोर बेटी मन ह नारियल लेवत हाबे, काबर कि हमन ला माता रानी में नारियल चढ़ाना हे, ऐसे करके। तो नारियल, अगरबत्ती, फूल करके दिस हाबे दाई ह। तो हमन ह अब माता रानी के दर्शन करे बर माता रानी के मंदिर में जात हावन। तो देखो, मंदिर के ऊपर लिखा हे जय माता दी। तो फिर हमन ह अब धीरे-धीरे से अंदर जाबो, काबर कि माता के पास में जो हाबे तो बहुत ज़्यादा भीड़ इकट्ठा हो गे हाबे। तो हमन ह थोड़ा से भीड़ करके, और देखो मंदिर के जस्ट दरवाजा के सामने में बहुत सुंदर फूल से सजाए हाबे। तो दरवाजा के दोनों साइड सजाए हे, देखो इस पार भी सजाए हे और उस पार भी सजाए रहिस हे, तो बहुत सुंदर ही सजावट रहिस हे। अब पहुंच गे हन हमन ह माता रानी के दर्शन करे बर। तो देखो हमर बैकुंठ धाम के दुर्गा माता हरे यही हा। त दुर्गा माता भी हा अभी नवरात्रि के समय तो कितना सुंदर से लगत हावे और बहुत सुंदर फूल पहिने हावे और माता रानी के जस्ट ऊपर में माँ लिखा हे, ओ भी हा कलरफुल होवत हावे। तो देखो संगवारी हो, ये हरे हमर बैकुंठ धाम के दुर्गा माता, तो बहुत ज़्यादा ही अच्छा हे। तो हमर घर के पास में हाबे ये हा, तो हमन हा ऐसे तो बीच-बीच में हमन हा जाते रथन माता रानी के दर्शन करे बर। तो नवरात्रि के समय तो कुछ ज़्यादा ही अच्छा लगथे, काबर की भीड़ रथे। तो हमन हा परिक्रमा करत हन अभी मंदिर के। दरवाजा के बाहर जो शेर के मूर्ति बना हे, वो भी बहुत सुंदर से मूर्ति बने हे। तो अब हमन ह पहुंच चुके हावन, हनुमान जी के मूर्ति हे, वहाँ पर पहुंच गे हन। तो वहाँ पर भी बहुत ज़्यादा भीड़ रिहिस हाबे, काबर कि सब अभी घूमत हे, घामत हे, ऐसे करके। तो भगवान के स्थल जो हाबे, माता मन के जो हाबे, तो वहाँ पर सबसे ज़्यादा भीड़ ह इकट्ठा हो जथे, तो बहुत ज़्यादा भीड़ हाबे। तो देखो संगवारी हो, बहुत सुंदर से मूर्ति हाबे। ये हरे हमर बैकुंठ धाम के हनुमान जी के मंदिर। तो हमन ह हनुमान जी के दर्शन कर डले हाबन। तो हनुमान जी के दर्शन करे के बाद में पास ही में हाबे लक्ष्मी नारायण भगवान हाबे। तो ये भगवान के हमन ह दर्शन करत हाबन। तो बहुत ज़्यादा ही अच्छा हाबे ये भी हा, लक्ष्मी नारायण भगवान जो हे वो भी हा बहुत ज़्यादा ही अच्छा हे। तो ये वाले हमन दर्शन करत हन। तो ये हरे साईं बाबा जी के पद, फिर साईं बाबा जी के मूर्ति हाबे। तो यहाँ भी साईं बाबा जी के मूर्ति हे। तो अब हमन ह पहुँच चुके हाबन मनोकामना वृक्ष के पास में पहुँच गे हन। ये वृक्ष बहुत ही ज़्यादा पुराना हाबे और ये वृक्ष से हो सकथे मान्यता होही एमा, लेकिन इतना तो ज़्यादा मैं भी नहीं जानों, लेकिन आदमी मन बोले जाथे कि यहाँ मान्यता ज़्यादा हे ऐसे करके। तो ये हरे शंकर भगवान जी के मंदिर। तो ये मंदिर जो हाबे वो हरे बहुत ही ज़्यादा पुराना हे। तो बैकुंठ धाम में सबसे पहली यही मंदिर रहिस हे, शंकर भगवान जी के मंदिर हा पहली रहिस हाबे। चलो फिर शंकर भगवान जी के दर्शन करथन, आपो मन हा करो। अब हमन ह मंदिर के दर्शन कर डले हाबन, तो घर जाए बर हमन ह वापस होवत हन। तो देखो, सामने में बैठे हे मंगैया दाई मन ह, और फिर कितना सारा भीड़ हाबे। तो हमन ह गुपचुप खाबो ऐसे करके देखत हन, तो गुपचुप के पास में भी बहुत ज़्यादा भीड़ हाबे। शांति हो माता, शांति, शांति। शीतला मैया की जय। शांति हो माता, शांति, शांति। शांति हो माता जी, शांति माता, शांति, शांति, शांति। शांति हो भैया। अब हमन ह बैकुंठ धाम के दर्शन कर चुके हवन अउ दर्शन करे के बाद में हमन ह रामनगर के बमलेश्वरी माता के मंदिर में पहुंच गे हवन। तो ये हरे बमलेश्वरी माता के मंदिर। तो माता रानी की जय। तो यहाँ काली माता के भी मंदिर हे। तो ये हरे काली माता के मूर्ति। तो यहाँ पर बहुत सारा ज्योति कलश रखाए हाबे। तो सब झन हा अपन अपन मनोकामना के अनुसार सब झन हा अपन अपन नाम के ज्योति कलश ला यहाँ जलाए जाथे अउ सब झन के मनोकामना हा पूर्ण हो जथे। त ज्योति कलश ला ही बहुत सुंदर से लाइन से सजाते हुए रखे हे अउ बहुत सुंदर ही लगत हे। जब दिया जलत हे ओकर, तो ज्योति जो जलत हे, वो ज्योति के जो रोशनी हाबे, तब वो रोशनी हा बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे। तो अंधेला हे रूम हा, अउ अंधेला रही के जो दिया के जो रोशनी हे, तो वो रोशनी हा बहुत ज़्यादा ही सुंदर लगत हे। तो देखते ही बनथे अइसने रोशनी हा, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हाबे। तो ये बहुत ही मनोकामना हाबे। तो ये बहुत ज़्यादा ही शक्तिशाली रथे। तो माता हा अपन शक्ति ला ज्योति के ऊपर ही बरसा देथे। तो ज्योति कलश ला ही स्थापित हाबे। तो बहुत सारा ही ज्योति कलश वहाँ रखाए रहिसे बमलेश्वरी माता के मंदिर में। तो ये वाले ज्योति कलश हरे। तो आपो मन हा देख सकथो संगवारी हो, कतना सुंदर से लगत हाबे ये ज्योति कलश हा। तो मैं हा छोटे से वीडियो ला बना दे हूँ आप मन बर। तो ये हा ज्योति कलश हा आप मन ला कैसे लगत हे, ओला कमेंट करके जरूर बताहू कि ज्योति कलश हा कैसे हे। तो संगवारी हो, आज हमन गे रहे हावन मंदिर। तो मंदिर ले हमन हा घूम फिर के आ गे हावन, काबर कि नवरात्रि के समय चलत हाबे, तो हमन हा शाम को ही गे रहे हावन, तो फिर आ गे हन हमन हा। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग हा यहीं तक रहिसे। त आप मन ला ये ब्लॉग हा कैसे लगिसे, ओला कमेंट करके जरूर बताहू, और लाइक और सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। और जो नया जुड़े होहू मोर चैनल में, वहू ह सब्सक्राइब कर लूहू, जेकर जरिए आप मन के पास में मोर नया नया वीडियो ह पहुंचत रही और आप मन ह आसानी से देख सकथो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।